अस्सलाम वालेकुम दोस्तों, ज़ुबैर लाड़क तव्हांजी ख़िदमत में हाज़िर आहे। दोस्तों, अॼु जो इम्पोर्टेंट न्यूज़ आहे। सिंध पब्लिक सर्विस कमीशन जो नओं चेयरपर्सन मोहम्मद वसीम मुक़ररु कयो वियो आहे। मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त सिंध पब्लिक सर्विस कमीशन जो चेयरपर्सन जेको आहे उहो मोहम्मद वसीम मुक़ररु कयो वियो आहे विद द अप्रूवल ऑफ गवर्नर सिंध जे हिसाब सां। मोहम्मद वसीम रिटायर्ड ऑफिसर ऑफ SPSC BS 22 हेयर बॉय अपॉइंटेड चेयरपर्सन सिंध पब्लिक सर्विस कमीशन विद इफेक्ट इमीडिएट इफेक्टेड। सो अॼु ही लेटर कढियो वियो आहे। हाणे जेके बि माना रिमेनिंग टेस्टूं वग़ैरह आहिनि सिंध पब्लिक सर्विस कमीशन में, लेक्चरशिप हर हिकु मुख़्तलिफ़ डिपार्टमेंट में, उहे कंडक्ट जल्दी थींदो। हीअ अॼु जी न्यूज़ आहे। मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त मोहम्मद वसीम रिटायर्ड ऑफिसर आहे SPSC